भरघोस मतदान निवडून आणून असंच मतदान देवी तुझ्या पायकडे देवी दर्शनात घेऊन ये. त्याचप्रमाणे कोणाचा सामना बोलणं करणं भक्तिदत्त कुलदेवतेची ग्रामदेवतेची स्थळातली संबंधित अन्य काही देवी नडी इंडिपेंडेंट कॅन्डिडेट आम्ही गजानन गडेकराक तोरशे मतदारसंघात दवरलेलो आसा आणि आता आम्ही आमची धाकटीशी एक बैठकय घेतली, देवाचं देवीचं दर्शन घेतला आणि आता आम्ही फॉर्म भरून थंय जातो आणि आमकां खात्री आसा की जो आमकां जो एक तरेचो जनसमुदायान आमकां जो एक तरेचो आशिर्वाद दिलेलो आसा तो आमचो गजानन गडेकर ह्यो नक्कीच निवडून येतलो. पहिली ग्रामदेवता तशीच आई भगवती देवी याचे आम्ही दर्शन घेतला. तसेच आता आम्ही नॉमिनेशन फॉर्म भरून वयता. तुमकां बऱ्यापैकी बीजेपीची एक ऑफर आशिल्ली, कित्याक न्हय करल्यात तुमी? ऑफर आशिल्ली बरोबर आसा. मी बीजेपीचो आदर करता, कारण मी आजपर्यंत बीजेपीकच काम केला. खरोच आदर करताय तेंचो. म्हाका फोन येयलो आणि तेंच्यांनी बट आज कसं आसा, मिशन फॉर लोकलांनी आमच्या पेडणेकरांनी म्हाका फुडें काडला. एक आमचो पेडणेकार म्हणून आनी पेडणेकारानूच पेडणेकाराक फुडें काडला. हो एक मेन मुद्दो आसा. ताका लागून मी लोकल फॉर मिशनचो अपक्ष उमेदवार म्हणून रावलो. आयज अनेक उमेदवार तुमच्या फुड्यान आसात, गांवकरांचे आसात, त्याचबरोबर बीजेपीचे आसात. कशा पद्धतीने बघतात तुम्ही? आम्ही बघतात बघा, मतदार हो शेवटी राजा असता. मतदाराक कळता आज पेडणेकार बाबा कोण व्यक्ती कशी असा ही कोणाक सांगायची गरज ना. मतदार त्याचा येणाऱ्या 22 तारीख निर्णय हो मतदारच दितलो आणि म्हाका फुल कॉन्फिडन्स आसा.